Audio Jungle. Audio Jungle. हा? दाडो निकळे लगू। आब एवढी रामजी दादा ई शेठ रगो। हा। आब राणा रामजी छ कच आजी। वा। फुलावती छ कच। हा। आजी केवढी? वा रे वा। दुसरो विषय काई काढो? 24 अवतार छ कच वोरो। ओर 24 अवतार छ कच। हा। सतयुग, सतयुग। शिवेर। वा रे वा। 24 अवतार है, उजी, वजे किसे कत गे? हा। कृष्णारी 16,108 तांडरी छ कर विषय काढो। हा। ई काई बापेरो छ, बगर बापेरो छ केरी छू म। काई को? ईज कळरो कोनी मन। हा। ओन काई न बोलनू केन हम बोलरे कोनती। हा, हा। हैं? हा। इसे कतरा, कतरा की इसे लज मन क्या? वा रे वा। रात भरे में। अरे शिव भगवान काय 24 अवतार छ काई? शिव भगवान 24 अवतार छ काई? हा, हा। 24 अवतार छे। 11 अवतार छ, 11। 11 अवतार। हा, विष्णु भगवान 24 अवतार छ। हा, विष्णुर छ 24। हा। 24 अवतार। अरे, इनून वातेच कळेनी, इनून भजनच कळेनी। हा। अन माझं ज्ञान पंचात्म्या। वा, वा। केतो हिंडच। हा? शिवेर छ काई 24 अवतार? छे, छे। शिवेर 11 रुद्र अवतार छ। वा। 11 अवतार। हाव ने। शिव ले मेलो। हा, वा। विष्णु भगवानेर 24 अवतार छ। वा, वा। ई मानाच हा। हा, वो वायाच कोनी किदो। वो वाया किदो काई? हा, केरे। जेरो जवो। हा, जो गर्व कर रहे थे उन जे गर्व किदो जेर जको हानी करे सारू जाग जाग अवतार लिदे वो लोक। हा, वा। हा? हा। पछ एन बलायचंच कुकरन। वा, वा। हाव ने। नी महाराज। के शिवेर 24 अवतार छ का? काई किये? काई किये हो? जे हाते माई लगाम पकड़च नी, लगाम। हा। महाराज रिश्वत करल। जे घोड़े पर बेसावाळो मनक्या, आब तू घोड़े पर बेटो जको छी, ये से सांभळ रेच। बस घोड़े पर बेसावाळे हाते में लगाम बराबर रेणो। जो दकानेवाळो छो, आब तारकन दकान मांड मेलो छी, हम दी गिराईक छा तार, तो तोन माल देर छ तो तू बराबर तोल नी। हा। ये वातेन मानानी हम। कदे हम राणा रामजी, माना रामजी मानानी। चार ते पाच इशे काढ मेलो छू। एक जको एवढी श्री कृष्ण भगवान 16,108 नारी काढ मेलो। हा। एवढी शक्तिरो काढ मेलो। हा। एवढी शिवेर अवतार काढ मेलो। एवढी तो रामजी दादा छोरा रांग इतिहास चालूच छ। अजी राणा रामजी कते ती आयस को। वाह। जे सारू कच। बोल जगदंबे माया। तबे श्री रामराव महाराज। ए भिया। हा। अब शिवेरो काढ मेलो। हा। शक्ती अवतार कत कत लिदी। वा, वा। हम काई ओर एक फेरी एक इतिहास काढे तो ओर लार काई वेंडे कुतरा काढ मेलेस काई हमनु? हा? हा। एक फेरी एक डबल इतिहास बदल रोज। हा। हम आप बेटे जको केणो। हा। पहिला ती हम सेवा भायारो लढी काढे सुरुवात किदे, हम एक विषय बदले कोनती। हा। काई बापू? हा। तमनु मान्य छ काई ये वातेन? वा रे वा। ई कतरा विषय बदल रोज? हजार वेगी। आप सांभळतो विषय। तावेम बकरो जू बकरो छी। शिवेर शक्तीर विषय सांभळ। सांभळ, सांभळ। हा? हा। तोती कम छे। वत माटीरो आधार छेनी। वत माटीरो आधार छेनी। हा, जो अवतार। जत अवतार। हा, मारो। याडी कु लिदी छ। हा, वा। आन काई काई कार्य घडाई जोन देखाव ना। केन कच? हा। कतरा को कर्याची कमाल रे, मारे बेटियारो रे बोल। कतरा को कर्याची कमाल रे, मारे बेटियारो रे बोल। कतरा को करेची कमाल रे। हा। मारे बेटियारो वेनी मोल। वा, वा। अन रुचडीन, हा। नचाऊं छु भूतडीन। वा, वा, वा। बाईयो। हा। तमार सामू वो बुर, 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 बुर करता आज के पोतरा जे? पोत्या। पोत्या, पोत्या। बाई जको ओ बाराबंदीर फेटिया पेरलेन, वगाडे, पगाडे, हाते बासुड झल्लेन। हा। बाई लार लार जको बुर, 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 बुर वजावच ना, ई जको हा, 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 हा कन्नू सडल, सडल मार लोई काढतो हिंडे आळो। ई पोत्या छी। हा। हा? भरो घडिया कनाई छळकच काई नी बापू? भरो घडिया कनाई छळकच। अन आधो घडिया केरी माते बन्नी आरियो। हा, हा। भरो घडिया जर पाडी तो आपण कुणसे खेतेन कानी ले जामा वते लुगु एक बूंद पाणी रडेनी, थेट ले जान मेलाचा। हा। आधो घडिया। वा। छळ, छुळ, छळ, छुळ। वा, वा। वोई सुदो रेनी न बाजूवाळे सुदो चाले देनी। वा, सेन भिजोडो छ। ई आधो घडिया छ। हा। आणि येर कन काई छ के रे छ तर? खजुरा। इकडे पर कणदोरी बांध मेलोस काई मुसलमानेर नाही छ कोई। म हर काई घणो बोल दियो तो। वा। हा? भारता बाई ती मुका भला करू चुके ना आज कच अजून। हा, काई मुका भला करिये। येरो मुंडोज भला येरो। हा? हा? केन कच? ए काई वेतो कोनी वेणो आता। ए बधुड्याची राजा वाता। ए कतरा को करेची कमाल रे, मारे बेटियारो रे, बोला। कतरा को करेची कमाल रे, मारे बेटियारो रे, बोला। ए चारी वारी देखो तो या तारो। ए रे भाई रा सुने अधिकार। वत जन्म वेगो वेडो। मारे बेटियारो बोला। कतरा को करेची कमाल रे। काईच कोनी र। हा, हा। हा। हाव। जत सारी वडी अंधारो र। वा, वा, वा। काईच कोनी र। हाव। ई माटी तो कोनीच र। कोनीच र। वो जागे पर हाव। याडी हाव। निराकारे माई अवतार लीधी। वा, वा, वा। अवतार लेले तरी आई। हा। चारी वडी हिंड फरन दिटी। हा। पण कोई देखाय नी। देखाय नी। कोई देखाय नी जना। हाव। विचार किदी। हाव। विचार किदी, अब म एकलीच छू क लागो। एकली छू, एकली छू। काई करू म? हाव। केदारी ना? हाव। हे मने माई विचार करे राय। हाव। हे हा तेरा किदी घर सरा। जना कुणा गो पार। कतरा को करेची कमाल रे। भिया, जना विचार किदी। वा, वा, वा। आज भी आपण एकलो मनक्या जर गे। हाव रे। वाटेन एकलो मनक्या गे तो। हा, हा। वो मनक्यार हात हाले लग जा। हाव। वो मनक्यार मुंडी हाल। हाल, हाल। वो मनक्या आंगळी हनु हनु कर। हा, विचार। जू याडी, हाव। मने माई विचार किदी। किदी, किदी। म एकलीच छू क लागो। आज भी आपण हातेन हनु कराचा। हाव। दोई हात वगैरे काई विचार संकट पडगो काई याडी। हाव रे। काई करिया? हा। घोर कराचा। हाव। जू याडी दोई हातेर घर्षण किदी। हा, दोरे माई। हा, वो हाते माई। हाव। तीन फोडा लाई। हाव। वो तीन फोडा कुण र? हाव। वो रजगुण, तमगुण आणि सतगुण। हा, तीन गुणे र। प्रश्न काई छ, अब सांभळ प्रश्न तू। हाव। अब महाराजेन प्रश्न मारे से पूछ कुनी मा। हाव रे। अब डायरेक्ट वोनच। हाव। पछ ये तीन गुण। हा। माटी हेतो नी। हाव रे। पछ येरकन बाईक, माटीर गुण बाईकन का? हाव रे। काई बापू? वा, वा, वा। प्रश्न बाईरो हानू छ। हा। तीन गुण। वा रे वा। ई केती वाया किदोच की? कोनी, कोनी। हैं? हा रे। वाया केरा एखादी बाल बच्चा जणायच की? होय। हैं? हा। अतरा तू अवतार लीधो। अवतार लेतो गो, तांडरी करतो गो। अने के कसेन कु अवतार लीधो? कु अवतार लीधो? ओरे माई भी मारो एक छ। एक छ। हा वा। हे भिया। एवढी जगत पंचभूत छ, पंचभूते माई पृथ्वी म छू। हा वा। एवढी पंचशून्य छ, पंचशून्य माई आदिशून्य म छू। हा वा। एक शून्य मार कारणून जन्म लेणो। बाई कत छ? हा। ऊ केन वता जाऊ, ये बाई हो कत छ? तारो गुण मार कन काई छेनी, म अवतार लेरी छू। भिया। हा। गोलाकार। हा। शून्यकार। हा। बाई छ। हा। वो मास्तर शिकाते ते शाळा। हाव ने। पहिला गोल काढावा। वा वा। तिला एक दांडी वडावा। हा। एक गोल काढन एक रेष काढे कतो वोन जको हा। काई कच? नऊ। एक दांडी काढे तो एकच कच, वोन नऊ कच। हा। अन दी आदो काढे तो वोन तीन कच। वा। काई बापू? हा। मास्तर शिकाते ते। हा। पछ जे गोलाकार छ म छू, तू अकारेम छे, उकारे माई छेनी, मकारेम भी छेनी। वा, वा, वा। म छू अकारेम। हाव ने। अब सोनो रच, सोनो। हा, हा। काई बाई हो? हाव ने। सोनो रच। हा। सोनो अखंड रच। हा वा। अब सोनारे कन जाव तम, हा। ई ले जान येची आव, हा। येन अंगारेम घालन पगाळ नाकच। हा वा। काई बापू? वो साच्या पण पगाळ नाकच। हा। अन ऊ पगाळ ताणीन, हा, हा। लोखंडेन कानी, सोनेन कानी, चांदीन कानी, वोन मशीन जेर कन साच्या छ। जेन मशीन कच। अब फर्स्ट भजन बोलू छू, अब सांभळ भजन। हा, हा। जेर कन साच्या छ, हा। ऊ साच्या या भातेणी कन छ। वा, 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 वा। तार कन छेनी। हा, वा। जना वो साच्या जकोण, अरे वा। ऊ जको वो सोनेन वो साच्याम घालो जना, बराबर ओर अंगठी हीच। हा, वा। बराबर ओरो मंगळसूत्र हेच। वा। बराबर वो ये मणी जको वो साच्याम बेटी जना बाहर निकळी जना हीच। एर कन छेनी ऊ, एर कन। अन वो तीन गुण दिटी। हा। तो तीन गुणे माईती तीन फोडा हुये। तीन फोडा हेगे। हा, वो तो फोडा सुरुवात कीधी फोडे। पेलेन फोडी शिवेन जन्म दिनी। हाव। दुसरो फोडी विष्णू जन्म दिनी। हाव। तिसरो फोडी ब्रह्मेन दिनी। ब्रह्मेन जन्म दिनी। हाव। अन ये तिन्ही छोड देन। हाव। अब ये कतरा कत का कत अवतार लेन बाई कत्तशी छ न ई कत छ जको देखा। वा, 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 वा। अब ऊच काढो शिवशक्तीर भजन। हाव ने। हा।